अरे बेटा तोहरो आवते मैया बेटा तोहरो बड़ी बढ़िया माई के दरबार लागल रहे। भक्त कहले कि ये माई हमें खातिर बोलाओ तनी कि है और बेटवा जोन बा नादान बवे आई नादान बेटा के केहू नहीं के सहैया ये माई करता पुकार हो बिनती बार बार हो करता पुकार हो बिनती बार बार हो चरण में शीश झुकावता चरण में शीश झुकावता अरे काहे नहीं खू आवते मैया बेटा तोहरो बो आवो बाबा बेटा तोहरो लावो कहतर बहुत देखी हमरा बाबा की तरफ से बहुत बहुत पुरस्कार मिलल भगवान से शुभकामना खातिर प्रार्थना दिन दुगुना रात चौगुना खातिर प्रार्थना रहे। हाँ जी हे बाबू कैसे कहे के बा बाजतावे घंटा राउर झंडा लहरा गाँव गाँव गली गली होता जगराता बाजतावे घंटा राउर झंडा लहराता गाँव गाँव गली गली होता जगराता शर्मा विशाल के बुझल तू हाल के शर्मा विशाल के बुझल तू हाल के आशीष याद राउर पावता आशीष याद राउर काहे नहीं खू आवत मैया बेटा तोहरो को लावो आवत मैया बेटा तोहरो को लावता काहे नहीं खू काहे नहीं खू आवत मैया बेटा तोहरो को